पहिले पहिले हम कईनी छठी माई बरत तोहार, छठी माई बरत तोहार। जेकरा से हमनी के महान आस्था के पर्व छठ के शुरुआत होत रहे, जेकरा से जन्म के संस्कार शुरू होत रहे, जेकरा से हमनी के घर में बियाह शादी लागे वाला कोनो पूजा पाठ विधि व्यवहार के शुरुआत होत रहे। कि हाँ, हम बात करतनी बिहार के स्वर कोकिला शारदा सिन्हा जी के। काल वहाँ के हमनी के छोड़ के चल गई। हम ही ना, भोजपुरी मैथिली मगही गावे वाला तमाम गायक गायिका, पूरा बिहार पूरा भारत, यहाँ तक कि जे भी कला साहित्य से जुड़ल व्यक्तित्व बा सभे आज मरमाहत बा। ओह महान विभूति के, ओह बिहार के गौरव के, बिहार के सम्मान के, हमनी के लोक आस्था के पर्व महान छठ के दिने माने जहिया से शुरुआत होते रहे नहाए खाए, वही दिने वहाँ के गई आहत कर गई। हम हमार सब कलाकार साथी वहाँ के विनम्र श्रद्धांजलि अर्पित करते हैं। हमरा याद पड़ेला जब हम लड़का रही, छोट रही, तीसरा चौथा में पढ़त होकर, तो घरी गाँव में ढेला चाचा के लड़का के तिलक आवत रहे। आ दुआर पर बड़की रे कडवा डिबवा लेखा रहे, वही पर बड़की तावा लागल। आ पहिलका गाना सुननी कि काले के शिव के मनायब हो, शिव मानस नाही। तो घरी हमनी के ना जानते रही जा कि के गौले बा। आज का मैंने बहुत पहले जान के नहीं जा कि शारदा सिन्हा जी एगो हमनी के लोक गायिका बनी। लेकिन वो गाना आज जब याद पड़ता, मैंने वो गाना जब सुनले नहीं, हो सकेला वो घड़ी के साल हमारा याद नहीं, लेकिन 81-82 के साल हुई। उहे गाना ना बुझी कि वो कैसेट में हमनी के मैंने वो घड़ी परंपरा रहे गांव में कि सबसे पहले हरिओम शरण जी का हनुमान चालीसा बाजी, ओकरा बाद शारदा जी के शंकर भजन या और जौन भजन बाड़ी से वो बाजी, ओकरा बादे कोनो अन्य गाना बाजत रहे। तो हमें एगो और गाना सुनत रही कि पनिया के जहाज से, पनिया के जहाज से पलटनिया बनी अइहा पिया, ले ले अइहा हो, ले ले अइहा हो पिया से नूरा बंगाल से। तो ये सब उनकर गाना में जौन वो घड़ी के पेन रहे, चूंकि वो घड़ी मैक्सिमम आदमी कमाए खातिर बंगाल जात रहन। आ पहलहू जौन गिरमिटिया मजदूर गई रहन, वो लोग के दर्द रहे वो सब गाना में। तो शारदा जी खाली भोजपुरी या मैथिली में गीत न गावत रही, वहाँ के वो घड़ी के जौन सामाजिक व्यवस्था रहे, जौन दर्द रहे, ओकरो के ओकरा में रखत रही। और आज छठ के हमनी के दूसरा दिने वहाँ पर श्रद्धांजलि स्वरूप वीडियो बना रहा बनी जा। काल पहिल का अर्घ हुई, तो फिर एगो गीत वहाँ के याद पड़ता, दुखावा मिटाई छठी मैया, रउए आसारा हमार, रउए आसारा हमार। ई सुन्नी है कि अंतिम गीत वहाँ के छठ के रल है। इस तरीका से वहाँ के छठ से बिहार के महान आस्था के पर्व से जुड़ल रही कि वो जात जात भी वहाँ के गीत सुन के जौन बा मन भाव विभोर हो जाता। तमाम छठ व्रती से हमरा यह अनुरोध करे के बा कि काल जब रउआ शाम के पहिल का अर्घ देव, तो एक बेरा ओह बिहार कोकिला के आत्मा के शांति खातिर अर्घ देत समय याद कर ले। उम्मीद बा हम हमारा बिहार के तमाम छठ व्रती के ओर से गईलू विनम्र श्रद्धांजलि हमनी के शारदा सिन्हा जी के स्वर्ग या ऊपर से ऊपर कोनो स्थान हुई तो हमें स्थान दी। फिर मिलल जाई कोनो नया विषय, कोनो नया बात के साथ। तब तक खातिर जय छठी मैया, जय हिंद, जय
जय भारत।